कि विश्वकर्मा बाबा के कीर्ति आजू हम गावत बानी आ महिमा सुनावत बानी हो। आए पहला दिन ही बाबा विश्वकर्मा जी के पूजन में ये पहला हाली भजन गावे जा रहा बने कि विश्वकर्मा बाबा के कीर्ति आजू हम गावतानी। विश्वकर्मा बाबा के कीर्ति आजू हम गावतानी महिमा सुनावतानी हो। विश्वकर्मा बाबा के कीर्ति हम गावतानी महिमा सुनावतानी हो। रातो रात रची दिहल राजधानी आ सोनवा के महल जेकर चारों ओर पानी। सोनवा के महल जेकर चारों ओर पानी। माता पार्वती जी कहली भगवान भोलेनाथ से ये बाबा सब लोग के अपन अपन महल बन गइल बा। इंद्र जी इंद्र लोक में बनन, ब्रह्मा जी ब्रह्म लोक में बनन, विष्णु जी क्षीर सागर में बनन। आ हमनी के कोनो घर द्वार ना बनी तो भगवान भोलेनाथ जी कहलन काहे ना बनी। तो बाबा विश्वकर्मा जी के बोलौला ना एक के रात में रातों रात एगो महल बन के तैयार भइल। बाबा विश्वकर्मा जी बनौलन कौन महल कि रातों रात रच दिहल लंका राजधानी। रातों रात रच दिहल लंका राजधानी। सोनवा के महल जेकर चारों ओर पानी। सोनवा के महल जेकर चारों ओर पानी। कि इतना सुंदर दुनिया बनैला सिर झुकावतानी महिमा सुनावतानी हो। विश्वकर्मा बाबा के कीर्ति आजू हम गावतानी महिमा सुनावतानी हो। और देखिए विश्वकर्मा बाबा कैले का बड़न मोटर गाड़ी रेला गड़िया चलवला। मोटर गाड़ी रेला गड़िया चलवला। बना के विमान आसमान में उड़वला। बनाई के विमान आसमान में उड़वला। कि मोटर गाड़ी रेला गड़िया चलवला। बनाई के विमान आसमान में उड़वला। मसीने मायक बात हरि भजन हम गावत बानी। कि माइको मशीन बाबा विश्वकर्मा के बनावो। मसीने मायक